टाइगर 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 મિત્રો આ ઘરમાં સાપ નીકળે દરજી કામ કરે છે લોકો છે સાપ નીકળ્યો છે કોણ છે સામે આ વિડીયો બની રહેજો જય હિન્દ જય ભારત વંદે માતરમ बोले गांधरों के रेवे बोलो तू क्या મિત્રો એ છે પાણીનું ટાઈગર तो भागे भागे बत्ती भाई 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 जरूर जरूर बैर पे नहीं बोला पर आओ ने पण दाबी दे दाबी दे आ उसूल है दाबी दे भाई गड़ो को जोड़ी ले ले ये तो दाबी दे मारो ने वड़ता को गोरवा दे आसे बे त्रण चार भेगा ज आवे पानी कोई ना निकली जसो મિત્રો અને અંદર ફસાઈ ગયું છે આ છે પાણીનું ટાઈગર બિન ઝેરીલો સાપ હોય છે જય હિન્દ જય ભારત એવું કોણ મને હમણાં યા છે ને हमारी चैनल को लाइक करो फॉलो करो सब्सक्राइब करो टाइगर बट्टू कुआल जय मां मेरी जय આઝાદ કરે જંગલ વિસ્તારમાં અહીંયા કે એને આ પાણીનું ટાઈગર છે હોયું જાય જય હિન્દ જય ભારત આ વિડીયો સારો લાગે તો લાઈક और शेयर जरूर करना ब्लैक बटन दबावવાનું ભૂલશો નહીં જય હિન્દ જય ભારત ये आगे नजदीक है तू दिन बैठ में जड़ा बैठ बट्टू मामा ने प्यारे मुझे भाई ये तो वो देखती चल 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 माथे अगियाड़ी में मेल આવી